राम राम भाई तुमने सारा ने, थारा स्वागत है मेरे एक और नए व्लॉग में। और उम्मीद करूँ सारे बढ़िया होगे। तो भाई मैं बढ़िया कोनी, मन्ने तड़की पहले रोले होने शुरू हो गए। मेरी माँ करे है रोले मन्ने। रोले क्यों करे है? क्यों करे माँ तू मन्ने रोले? ये तो कोई क्या भी कोई काम तो करे कोई नहीं, कामचोर है। मेरे को कामचोर बुलाया जा रहा है गाइस, जबकि मैं कामचोर हूँ भी नहीं। तो भाई न छोड़ो, थारा स्वागत है मेरे एक और नए व्लॉग में। और जो मैं बढ़िया सा व्लॉग बनाऊंगी आज भी। ए माँ, तड़की पहली शुरू ना होवे। और बावड़िया। तो भाई मैं उठ गई थी, मन्ने कई देर हो गई है उठी, और फिर भी सुननी पड़े मन्ने। मैं घर में म्हारे सब तै पहली उठूँ हूँ, 6 बजे उठूँ मैं। मैं 5:15 बजे उठ जाऊँ, कदे 5 बजे, कदे 5:15 बजे, या फिर लास्ट 5:30 बजे मैं उठ जाऊँ हूँ, लेकिन फिर भी म्हारे कांस होनी होनी। अब वा है, इसका कारण हुआ है, मतलब मेरे भाई का कारण हुआ है, यो सब तै लेट उठा है और इसके कारण मेरी माँ मन्ने सुनावे, सिर्फ इसके कारण, है ना। आज तड़की पहली छिंगर रही है भाई, माहौल गर्म हो रहा है। इब जागी खेत में, आजा, राम राम तो कर दे, पाछल जाइए, आजा। हंस है। सही बात भाई है ना, मैं तेरे पे राम राम। तो हाथ जोड़ के करया कर, नू थोड़ी करया कर। ले भाई, सब ना राम राम। ये मेरी माँ खेत में जागी भाई, तो रोटी मन्ने बनानी पड़ेगी। और सब्जी बना दी है मेरी माँ ने भिंडी की, लासी मैं ले आऊंगी। सब्जी बना दी भिंडी की, भिंडी और प्याज की, और मैं लासी ले आऊंगी और रोटी बनाऊंगी, फिर तैयार होके जावांगे। मन्ने कोन बेरा, मैं मेरे हिसाब तै बोलूंगी। और चूल्हा पे कोन पोऊं, चूल्हा पे पोऊं कोन भाई, मन्ने चूल्हा की रोटी अच्छी तो बहुत लागे, फिर चूल्हा पे मन्ने कई देर लाग जाए और फिर वो भी कोनी होवे, आग भी कोन बले बार बार में। और तो मैं पोऊंगी, गैस पर बनाऊंगी रोटी, ठीक सै। और जल्दी आ जियो, टाइम क्या होया है? 6 बजे ही भी तो। तो भाई, मेरी माँ तो चल पड़ी खेत में, और मैं इब तावली तावली काम कर लूँ, जा काम नहीं करया पाया तो आंदी फेर बरड़ाओगी, फेर सुननी पड़ेगी, तेरे कारण सुननी पड़े हैं। तो गाइस ठीक है, काम कर लूँ मैं अब। तो भाई दादा भी आ गया है। ये ठीक है। ठीक सै। दादा का नू हो रही है फोटो खींचा। करूंगी। दादा का नू हो रही है फोटो खींचा है, नू कह ठीक सै। और के कहूँ थी, हाँ, मेरे ती किसी ने नू बताया था कि फैट कम करण खातर गर्म पानी में नींबू डाल के पीण तै कम हो जा है सुबह सुबह। तो अब मैं वो ट्राई करूँगी। और डाइट पर भी ध्यान देना पड़ेगा। तो पहली तो डाइट तो देखी जागी, पहली मैं गर्म पानी में नींबू डाल के वो पी ली हूँ, जमा गर्म पानी में पीना पड़ेगा। दादा खातर चाय बना दूँ और मेरे खातर गर्म पानी कर लूँ। ठीक है, माँ तो गई खेत में। भाई गर्म पानी कर लिया है जम्मा, उकाल रखा है। और ये नींबू इसमें काट के डाल लूँगी। और आज बूंदी पड़ी थी तो उन्हें छोड़ के मैं यो पानी पीऊँगी। देख लो कितना बड़ा बलिदान दिया है मैंने अपनी डाइट के लिए। अब ये डाल दूँ इसमें नींबू काट के, फिर पी लूँ पानी। तो भाई माँ तो खेत में चली गई थी, फिर मैंने दो चार काम और निपटाए, फिर मैं कहा ल्या रोटी पोणी तो है, फिर लागे जाऊँ। फिर पहली तो सोचूँ थी कि गैस पर बनाऊँ, फिर मैं चूल्हे पर ही लाग गई थी, फिर मैं चूनो सड़न लग गई। राम राम भाई सारा ने। 8 बजे का टाइम हो गया, इब मैं उठ लिया हूँ। इब मैं मुँह धोऊंगा, मुँह धो के खाऊंगा रोटी, रोटी खा के नहाऊंगा। फिर जाऊँगा इसरवाल। मेरी मम्मी गई आज घास ल्यावण, रीना पावै है रोटी। सारी एकदम मैं बता दी। तो भाई आज रोटियां की ड्यूटी मेरी है। लाग रही हूँ मैं चूल्हा परे लाग गई हूँ। पहले तो गैस की कहूँ थी, फिर चूल्हा परे लाग गई हूँ। सिकनी तो भी तो दिखा, फिर सिकनी मुश्किल है, आँच कोन लागदी जम्मा भी। देखूंगी, दो चार पाऊंगी इतना ठीक सै, फिर गैस पर ले जाएंगी ठा के इनने। तो भाई रोटी पोण लागी, पाछे मन्ने थारे तै कोई बात कोन करी थी, क्योंकि मैं काम में बिचड़ रही थी कसूती। आज मेरी माँ तो थी कोनी घरां, और मैं ही लाग रही थी सारा काम का। पहली रोटी बनाई, फिर रोटी खाई, फिर बर्तन बर्तन भीतर धर के आई। रवि काम पर चला गया था और इतने में नलके आ गए थे बीच में, फिर पाणी भरण लागी, फिर नहा के फिर आई हूँ। आज तो सारा काम इतना जल्दी जल्दी में करया है। और ये भी शायद बस निकल जाएगी, पूछूंगी इतने, जाऊँ तो हूँ दिखा। तो भई शाम नै आके बात करांगे आप तै। और आज तो व्लॉग अपलोड करणा में भी लेट कर राखी है मन्ने। आज 10 बजे, 9:30 बजे करूँगी व्लॉग अपलोड। बहुत लेट हो गया, सारे काम में ही लेट होगी। तो ठीक है भई, शाम को मिलूँगी मैं आपसे आके। तो भई घर आणे के बाद मैं आ गई थी प्लाट में सीधा। अर माँ भी आ रही है, मेरे तै पहले ही आ रही है। देखां जाके के करण का लाग रही है। भाई माँ तो वो लाग रही, दिखदी कोनी होगी तमने, दूध काढ़े है। तो मैं इतना आगे तक कुएं तक जाके आऊँगी, थोड़ी वॉकिंग भी तो जरूरी है ना। ये मेरा काम तो होवे कोनी उड़ानी। माँ ने तो दूध काढ़ना आवे है और गोबर गेर देवे है। तो उड़ानी इस टाइम कोई काम कोनी होंदा हमारा प्लाट में, फिर मैं के करूँगी आड़े रुक के। प्रतिमा जी, के करो? वहाँ तक घूम के आते हैं, तब तक देखो म्हारा प्लाटा की साइड भी है ना, सड़क पक्की हो रही है। और किसी किसी गांव में मतलब जो घर का आगे की जो नाली, घर का आगे की जो गली हो है ना, वा भी बिल्कुल कच्ची हो है। जिस तरह मेरे मामा का है, उड़े जगह जगह कादा भरया रहे है। और म्हारी जो सड़क है ना, गली है, बिल्कुल पक्की पाऊंगी, ब्लॉक बिछेड़ी पाऊंगी उनमें। और किसी किसी गांव में जम्मा गंदगी रहे है, म्हारे गांव में जम्मा सफाई रहे। ये तो फिर भी बाहरवाई इलाका है, गांव में जम्मा साफ रहे गली। ये दादा और रही, ये तोड़े है बेरा कोनी, तमाखू तमुखू तोड़े। दिखाऊं। दादा राम राम। तोड़ दिया? अच्छा। 4-5 दिन हो गए दादा लागी। अच्छा। तो भाई दादो रे तमाखू ने तोड़े हैं ऊपर ऊपर तै। शायद बेरा कोन क्या भी तोड़या करो मन्ने तो, लेकिन ऊपर ऊपर तै सूख रही ने वा तोड़े हैं। यो आ गया हमारा कुआ, जो मैंने आप ती एक व्लॉग में दिखाया था। फिर तो देख लो के जाओ अपना। लो, यू रहा। इसका को के खरा माटी कर रखी है इब। इब इसको ऊपर जाला लगा दिया, वो रहा। ओ सूर्य छिपन न हो रहा है, दिन छिपन न हो रहा है, मतलब सूर्यास्त होण न हो रहा है, सूर्यास्त बोले तो। यहाँ चल रही है नोजले बज्जर में। देखो, गामा वर्गी मौज है के किते? अर म्हारा गाम वर्गी मौज तो किते भी कोनी शायद। और इब तो इसमें भी रेत गिरवाणी शुरू कर दी, वो गेरण लाग रे। इब 2-3 दिन तै ही शुरू करी है या, शायद उस साइड नीचाण रह गया था, तो लेवल में ल्याण खातर इनने और गिरवा दी रेत। तो भाई जाऊँ इब उल्टी। लो भाई, प्लाट में तै आए पाछे माँ लाग गई सब्जी बनाण के। अर ये छोटणी आलू जो घरी बाएड़े हैं ना माँ? हाँ, घरी बाएड़े। खराब हो रहे दिखे तो। खराब हो गई, पड़ी पड़ी। जमा छोटे छोटे हैं। या बैठी मेरी माँ। भाई, सभी भाण भाइयां ने राम राम। तड़की करी थी रे। ये फेर कर दिया सांझ की। सही है। चीरूं मैं सब्जी, फेर बनाऊंगी रोटी। दूध तातो करे था। दूध ताता भी कर लिया। और फिर इनने तो साबत का ए बना ले, उनने उबाल के। ना, भुंडे पड़े हैं, सुथरे सुथरे करूंगी। भुंडे पड़े हैं तो बगा दे। सुथरा सुथरा से। उबाल के सही बना रहे इनकी तो। देख ले, खराब हो रहे नीचे तो ये हो रहा। के ले आऊं? मंगोड़ी लिया मैं। मंगोड़ी? उड़े पड़ी सी अलमारी पर। मैं तो ही लिया। लिया, काम करया कर थोड़े घणो। काम कोन करूं? ना। करण लाग रही रे। जा, बैठ जा। इतने काढ दिए घणखरे तो सारे। ये खराब हो रहा से। फिर इन सारे ने बगा दे। बगावण वाले तो बगा ही दूंगी। मेरे पापा ने जक कोन पड़ा भाई म्हारा तो। जद दे कूलर का बैरी हो जा है। देखो भाई, तमने मंगोड़ी दिखाऊं, देखीड़ी है लेकिन इसी कोन देखीड़ी होंगी। तो ये बनाएड़े हैं मेरी मौसी की, मूंग और मोठ, जो राजस्थान में होया करें ज्यादातर मोठ, उनकी बनाएड़ी हैं ये, घरी बनाएड़ी हैं। बढ़िया हमारे सही है। तो राजस्थान में तो ये करी जाया करें हैं, कदे पापड़ बना लेवें, कदे मंगोड़ी, कदे अचार। अपने कान तो लुगाइयां चुगलियां ते फुर्सत कोनी सारा दिन। राजस्थान में लुगाई काम का लागी ना सारा दिन। तो देख लो भाई, ये मेरी मौसी होर की बनाईड़ी हैं घरी, एक नंबर की, जो हम आलू की सब्जी में डालेंगे, है ना माँ? हैं? अपना कोनी होंदी है ना माँ ये? बनानी पड़े, बना दो। तो अपना बनाया कर माँ तो। ले तो। सो गाइस, 9 बज चुके हैं और रवि भी आज लेट आया है। तो रवि माँ रोटी खाण लाग रहे हैं, पापा ने पहली खा ली थी और मैं शाम ने रोटी खाऊं कोन, तो मैं करूँगी अब कपड़ा का प्रेस करूँगी। कल मन्ने जाना है किसे काम तो भिवानी, तो मैं प्रेस कर ल्यूँ जल्दी सी। और व्लॉग तमने देख लिया होगा, अगर बढ़िया लगे हो तो लाइक, कमेंट एंड शेयर। और दोबारा मिलांगे एक बढ़िया सा व्लॉग के सेती। तब तक अपना और अपनी फैमिली का रखना ध्यान। मेरी तरफ से एक बार आप सभी को फिर से राम राम।